ᱟᱹᱰᱤ ᱥᱟᱸᱜᱮ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱞᱟᱲᱠᱟ, ᱢᱩᱸᱰᱟᱹ, ᱩᱨᱟᱣ, ᱵᱷᱩᱢᱤᱡᱽ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ, ᱢᱮᱴᱨᱤᱠ, ᱟᱭᱮ, ᱵᱤᱮ ᱯᱟᱥ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ ᱪᱮ ᱵᱟᱝ? ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱟᱫᱚ ᱟᱠᱚᱨᱮᱱ ᱟᱭᱳ ᱵᱟᱵᱟ ᱯᱮ ᱢᱮᱛᱟ ᱠᱚ ᱠᱷᱟᱱ, ᱟᱪᱪᱷᱟ, ᱱᱩᱠᱩ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱱᱚᱠᱨᱤ ᱧᱟᱢ ᱦᱚᱪᱚ ᱫᱚᱨᱠᱟᱨ ᱪᱮ ᱵᱟᱝ? ᱢᱮᱱᱟ ᱠᱚ ᱫᱚᱨᱠᱟᱨ ᱜᱮᱭᱟ᱾ ᱟᱨ ᱵᱟᱠᱚ ᱧᱟᱢ ᱠᱷᱟᱱ ᱥᱟᱦᱟᱱ ᱥᱟᱠᱟᱢ ᱫᱟᱹᱛᱟᱹᱣᱱᱤ ᱟᱹᱠᱷᱨᱤᱧ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ, ᱦᱟᱺᱰᱤ ᱟᱹᱠᱷᱨᱤᱧ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ, ᱦᱟᱥᱟᱞᱟ ᱫᱷᱤᱨᱤ ᱯᱚᱥᱟᱜ ᱨᱮ ᱪᱟᱹᱠᱨᱤ ᱠᱟ ᱠᱟᱢ ᱠᱟᱨᱚ᱾ तो ऐसा बोलोगे तो बूढ़ा बूढ़ी भी बोलेगा, "अरे, तो नौकरी मिलने से तो अच्छा ही है, ये बात तो कोई बताता नहीं।" ᱯᱷᱤᱨ ᱵᱟᱛᱟᱣ, ᱠᱩᱬᱵᱤ ᱠᱚᱠᱚ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱞᱟᱹᱜᱤᱫ᱾ ᱚᱱᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱢᱟᱱᱮ ᱟᱵᱚ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱡᱩᱲᱩ, ᱚᱞᱚᱜ ᱯᱟᱲᱦᱟᱜ ᱨᱮᱭᱟᱜ, ᱱᱚᱠᱨᱤ ᱨᱮᱭᱟᱜ, ᱮᱢᱮᱞᱮ, ᱮᱢᱯᱤ ᱵᱷᱳᱴ, ᱯᱚᱧᱪᱟᱭᱮᱛ ᱵᱷᱳᱴ ᱟᱨ ᱦᱟᱥᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱡᱮᱛᱮ ᱡᱩᱲᱩ ᱠᱚ ᱨᱮᱡ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱪᱮᱫ ᱦᱚᱸ ᱵᱟᱭ ᱥᱟᱨᱮᱡᱚᱜᱼᱟ᱾ ᱤᱱᱟᱹᱠᱷᱟᱱ ᱪᱮᱫ ᱯᱮ ᱢᱮᱱᱮᱜᱼᱟ? ᱩᱱᱠᱩ ᱠᱷᱚᱡ ᱵᱟᱧᱪᱟᱜ ᱫᱚᱨᱠᱟᱨ ᱪᱚ, ᱚᱱᱟ ᱠᱚ ᱵᱟᱧᱪᱟᱜ ᱫᱷᱚᱨᱚᱢ᱾ ᱡᱩᱫᱤ ᱡᱟᱦᱮᱨ ᱵᱚᱸᱜᱟ ᱦᱚᱲ ᱟᱵᱚ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱫᱷᱚᱨᱚᱢ ᱠᱚ ᱵᱚᱫᱚᱞ ᱠᱮᱜᱼᱟ, ᱡᱚᱵᱚᱨᱡᱚᱥᱛᱤ ᱠᱚ ᱦᱤᱱᱫᱩ ᱠᱮᱫ ᱵᱚ ᱢᱩᱥᱚᱞᱢᱟᱱ, ᱤᱱᱟᱹᱠᱷᱟᱱ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱯᱟᱨᱟᱵᱽ ᱯᱩᱱᱟᱹᱭ, ᱵᱚᱸᱜᱟ ᱵᱩᱨᱩ, ᱟᱹᱨᱤᱪᱟᱹᱞᱤ, ᱵᱟᱯᱞᱟ ᱵᱷᱟᱸᱰᱟᱱ ᱡᱮᱛᱮᱭᱟᱜ ᱵᱚᱫᱚᱞ᱾ ᱪᱮᱫ ᱯᱮ ᱢᱮᱱᱮᱜᱼᱟ? ᱱᱚᱣᱟ ᱠᱚ ᱵᱚ ᱵᱟᱧᱪᱟᱣ? ᱢᱮᱱᱟ ᱠᱚ ᱵᱟᱧᱪᱟᱣ᱾ माने नौका थोड़ा दिल से बात करो। हर गांव में जो गोद लिए हो, एक एक परिवार में जाओ। ये मत सोचो ये लोग कौन पार्टी है, क्या बोलेगा। ᱤᱧ ᱥᱮᱸᱜᱮᱞ ᱥᱮᱫ ᱠᱷᱚᱱ ᱤᱧ ᱦᱮᱡ ᱟᱠᱟᱱᱟ, ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱵᱟᱧᱪᱟᱣ, ᱟᱯᱮ ᱵᱟᱧᱪᱟᱣ ᱞᱟᱹᱜᱤᱫ᱾ ᱠᱟᱛᱷᱟ ᱟᱸᱡᱚᱢ ᱯᱮ, ᱠᱩᱥᱤᱭᱟᱜ ᱯᱮ, ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ ᱯᱮ, ᱜᱚᱲᱚᱜ ᱯᱮ, ᱵᱟᱠᱷᱟᱱ ᱡᱚᱵᱚᱨᱡᱚᱥᱛᱤ ᱫᱚ ᱵᱟᱝ ᱜᱮ᱾ ᱢᱟ ᱵᱚ ᱫᱩᱲᱩᱵᱼᱟ 10 ᱢᱤᱱᱤᱴ, 15 ᱢᱤᱱᱤᱴ, तो लोग सुनेगा कि नहीं? सुनेगा। एकदम सुनेगा। तो एक गांव में आप लोग ᱥᱮᱱᱚᱜ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ᱾ ᱱᱤᱛ ᱥᱟᱛ ᱨᱟᱡᱽ ᱨᱮ ᱟᱵᱚ ᱴᱷᱮᱱ ᱦᱟᱡᱟᱨ ᱦᱟᱡᱟᱨ ᱥᱮᱸᱜᱮᱞ ᱨᱤᱱ ᱱᱮᱛᱟ ᱠᱟᱨᱡᱽᱠᱚᱨᱛᱟ ᱢᱮᱱᱟᱜ ᱯᱮ, ᱦᱟᱡᱟᱨ ᱦᱟᱡᱟᱨ᱾ ᱞᱮᱠᱤᱱ ᱱᱤᱛ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱟᱢ ᱚᱠᱟ ᱟᱹᱛᱩᱢ ᱦᱟᱛᱟᱣ ᱟᱠᱟᱫ? ᱟᱹᱣᱨᱤᱧ ᱦᱟᱛᱟᱣ᱾ ᱟᱪᱪᱷᱟᱢ ᱦᱟᱛᱟᱣ ᱠᱮᱜᱼᱟ? ᱦᱚᱧ ᱦᱟᱛᱟᱣ ᱟᱠᱟᱫ᱾ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱫᱷᱟᱣ ᱮᱢ ᱥᱮᱱ ᱮᱱᱟ ᱟᱹᱛᱩ? ᱟᱹᱣᱨᱤᱧ ᱥᱮᱱ᱾ ᱟᱫᱚ ᱱᱚᱜᱼᱚ ᱱᱚᱣᱟ ᱛᱮ ᱴᱷᱤᱠᱟᱹᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱟᱵᱚ ᱦᱚᱸ ᱮᱲᱮ ᱮᱲᱮ ᱵᱚ ᱠᱟᱹᱢᱤ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱮᱲᱮ ᱮᱲᱮ ᱟᱞᱚ ᱵᱚ ᱠᱟᱹᱢᱤ ᱢᱟ᱾ दिल से काम करेंगे तो गांव का आदिवासी साथ देगा ना जी। अभी वो जानता नहीं है, इसलिए हड़िया पी रहा है, जो जिसको दारू पिला रहा है, ये खिला रहा है, वो करा रहा है, ऐसे चल रहा है। तो हम लोग का अभी आखिरी रणनीति, फाइट टू फिनिश, करो या मरो। हर सेंगेल सेना को एक गांव लेना होगा, महिला लोग को भी लेना होगा। महिला गांव ले लिया एक तो, उस गांव में महिलाएं लोग से बात शुरू करो। स्टूडेंट लोग को भी गांव लेना होगा, उस गांव का स्टूडेंट लोग से बात शुरू करो। अरे यार, हम लोग पढ़ लिख के क्या फुटबॉल खेलते रहेंगे, मेला ही में घूमते रहेंगे और नौकरी बिहार बाहर कई लोग लेगा? तो चलो, आप लोग फुटबॉल भी खेलो, मना नहीं है, लेकिन हासा भासा जाति धर्म का रैली मीटिंग में आना होगा ना, समझना होगा। नहीं तो माँ बाप पढ़ाया लिखाया और उसके बाद फुटबॉल खेलो, फुटबॉल तो जवानी भर खेलोगे ना। उसके बाद पेट के लिए कोई पंजाब जा रहा है, कोई हैदराबाद, कोई केरल, और कोई मिट्टी फोड़ो और माने मिट्टी काटो, पत्थर फोड़ो। तो पहला काम, हर आदिवासी सेंगेल सेना को एक गांव लेना होगा। दूसरा काम, ये जूम मीटिंग हम लोग का फोन में रोज रात को 8 बजे से 10 बजे, अभी 3 साल से ज़्यादा हो गया, मेरा फोन एक दिन भी बंद नहीं हुआ। और अभी सुबह भी 8 बजे से 10 बजे जूम मीटिंग होता है, मेरा ही फ़ोन नंबर। तो आप लोग सब लोग को फ़ोन का आईडी नंबर और पासवर्ड अभी ले लेना है। ᱟᱨ ᱡᱮᱛᱮ ᱦᱚᱲ ᱱᱚᱣᱟ ᱡᱩᱢ ᱢᱤᱴᱤᱝ ᱨᱮ ᱥᱮᱞᱮᱫᱚᱜ ᱯᱮ᱾ ᱯᱩᱨᱟᱹ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱨᱮᱱ ᱟᱵᱚ ᱥᱮᱸᱜᱮᱞ ᱨᱮᱱ ᱠᱟᱨᱡᱚᱠᱚᱨᱛᱟ ᱱᱮᱛᱟ ᱠᱚ ᱥᱮᱞᱮᱫᱚᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱠᱚ ᱟᱸᱡᱚᱢᱮᱜᱼᱟ ᱜᱚᱢᱠᱮ ᱪᱮᱫ ᱮ ᱨᱚᱲᱮᱜᱼᱟ, ᱟᱨ ᱤᱧ ᱦᱚᱧ ᱟᱸᱡᱚᱢᱮᱜᱼᱟ ᱤᱧ ᱨᱮᱱ ᱥᱮᱱᱟ ᱪᱮᱫ ᱠᱚ ᱨᱚᱲᱮᱜᱼᱟ᱾ ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱯᱷᱳᱱ ᱨᱮ ᱟᱢ ᱦᱚᱸᱢ ᱧᱮᱞ ᱧᱟᱢᱚᱜᱼᱟ ᱪᱮᱫ ᱮᱢ ᱨᱚᱲᱟ, ᱤᱧ ᱦᱚᱸᱧ ᱧᱮᱞ ᱧᱟᱢ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱢᱟ᱾ ᱤᱧ ᱦᱚᱸᱢ ᱧᱮᱞ ᱧᱟᱢᱤᱧᱟ, ᱤᱧ ᱪᱮᱫ ᱤᱧ ᱨᱚᱲᱮᱜᱼᱟ ᱚᱱᱟ ᱦᱚᱸᱢ ᱧᱮᱞ ᱧᱟᱢ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ᱾ ᱢᱟᱱᱮ ᱯᱨᱚᱛᱤᱫᱤᱱ ᱟᱵᱚ ᱡᱩᱢ ᱢᱤᱴᱤᱝ ᱢᱟᱫᱽᱫᱷᱚᱢ ᱛᱮ ᱟᱵᱚ ᱵᱚ ᱴᱨᱮᱱᱤᱝᱚᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ और तीसरा मामला तो रुपया का है। हम लोग का state bank of India Delhi account में हम लोग डायरेक्ट पैसा भेजते हैं, जो जितना भेज सकता है। लेकिन 400 ब्लॉक में हम लोग काम कर रहे हैं, कम बेसी। हर ब्लॉक का टारगेट 1000 तो कम से कम है, 10,000 तक भेजना चाहिए। और 1000 पैसा कैसे निकलेगा एक ब्लॉक में? 100 कार्यकर्ता 10-10 रुपये देगा तो 1000 हो। हर प्रखंड में हम लोग का 100 से ज़्यादा कार्यकर्ता है, 10 रुपये हर कोई दे सकता है। और नौकरी पेशा वाला लोग को कम से कम 1000 रुपया हर महीना सीधा स्टेट बैंक अकाउंट में भेजना चाहिए। तो तीन काम करना है। हर सेंगेल सेना को एक गांव को जगाना है, दूसरा जूम मीटिंग में आना है, ऑन मीटिंग, और तीसरा जितना पैसा भेज सकते हैं भेजिए। ᱛᱚ ᱤᱧ ᱟᱨ ᱢᱤᱫ ᱫᱷᱟᱣ ᱟᱯᱮᱧ ᱠᱩᱞᱤ ᱯᱮᱭᱟ, ᱟᱵᱚ ᱱᱚᱝᱠᱟ ᱞᱟᱜᱟᱛᱟᱨ 1-2 ᱢᱟᱹᱦᱱᱟᱹ ᱵᱚ ᱠᱟᱹᱢᱤᱭᱟ, ᱛᱚ ᱟᱹᱛᱩ ᱟᱹᱛᱩ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱵᱚ ᱡᱟᱜᱣᱟᱨ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱠᱚᱣᱟ ᱪᱮ ᱵᱟᱝ? ᱡᱟᱜᱣᱟᱨ ᱟᱵᱚ ᱥᱮ᱾ ᱡᱮᱛᱮ ᱠᱚ ᱥᱟᱵ ᱡᱟᱜ ᱡᱟᱭ᱾ ᱟᱹᱰᱤ ᱥᱟᱸᱜᱮ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱞᱟᱲᱠᱟ, ᱢᱩᱸᱰᱟᱹ, ᱩᱨᱟᱣ, ᱵᱷᱩᱢᱤᱡᱽ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ, ᱢᱮᱴᱨᱤᱠ, ᱟᱭᱮ, ᱵᱤᱮ ᱯᱟᱥ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ ᱪᱮ ᱵᱟᱝ? ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱟᱫᱚ ᱟᱠᱚᱨᱮᱱ ᱟᱭᱳ ᱵᱟᱵᱟ ᱯᱮ ᱢᱮᱛᱟ ᱠᱚ ᱠᱷᱟᱱ, ᱟᱪᱪᱷᱟ, ᱱᱩᱠᱩ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱱᱚᱠᱨᱤ ᱧᱟᱢ ᱦᱚᱪᱚ ᱫᱚᱨᱠᱟᱨ ᱪᱮ ᱵᱟᱝ? ᱢᱮᱱᱟ ᱠᱚ ᱫᱚᱨᱠᱟᱨ ᱜᱮᱭᱟ᱾ ᱟᱨ ᱵᱟᱠᱚ ᱧᱟᱢ ᱠᱷᱟᱱ ᱥᱟᱦᱟᱱ ᱥᱟᱠᱟᱢ ᱫᱟᱹᱛᱟᱹᱣᱱᱤ ᱟᱹᱠᱷᱨᱤᱧ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ, ᱦᱟᱺᱰᱤ ᱟᱹᱠᱷᱨᱤᱧ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ, ᱦᱟᱥᱟᱞᱟ ᱫᱷᱤᱨᱤ ᱯᱚᱥᱟᱜ ᱨᱮᱡᱟ ᱠᱩᱞᱤ का काम करो। तो ऐसा बोलोगे तो बूढ़ा बूढ़ी भी बोलेगा, "अरे, तो नौकरी मिलने से तो अच्छा ही है, ये बात तो कोई बताता नहीं।" फिर बताओ, ᱠᱩᱬᱵᱤ ᱠᱚᱠᱚ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱞᱟᱹᱜᱤᱫ, ᱚᱱᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱢᱟᱱᱮ ᱟᱵᱚ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱡᱩᱲᱩ, ᱚᱞᱚᱜ ᱯᱟᱲᱦᱟᱜ ᱨᱮᱭᱟᱜ, ᱱᱚᱠᱨᱤ ᱨᱮᱭᱟᱜ, ᱮᱢᱮᱞᱮ, ᱮᱢᱯᱤ ᱵᱷᱳᱴ, ᱯᱚᱧᱪᱟᱭᱮᱛ ᱵᱷᱳᱴ ᱟᱨ ᱦᱟᱥᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱡᱮᱛᱮ ᱡᱩᱲᱩ ᱠᱚ ᱨᱮᱡ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱪᱮᱫ ᱦᱚᱸ ᱵᱟᱭ ᱥᱟᱨᱮᱡᱚᱜᱼᱟ᱾ ᱤᱱᱟᱹᱠᱷᱟᱱ ᱪᱮᱫ ᱯᱮ ᱢᱮᱱᱮᱜᱼᱟ? ᱩᱱᱠᱩ ᱠᱷᱚᱡ ᱵᱟᱧᱪᱟᱜ ᱫᱚᱨᱠᱟᱨ ᱪᱚ, ᱚᱱᱟ ᱠᱚ ᱵᱟᱧᱪᱟᱜ ᱫᱷᱚᱨᱚᱢ᱾ ᱡᱩᱫᱤ ᱡᱟᱦᱮᱨ ᱵᱚᱸᱜᱟ ᱦᱚᱲ ᱟᱵᱚ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱫᱷᱚᱨᱚᱢ ᱠᱚ ᱵᱚᱫᱚᱞ ᱠᱮᱜᱼᱟ, ᱡᱚᱵᱚᱨᱡᱚᱥᱛᱤ ᱠᱚ ᱦᱤᱱᱫᱩ ᱠᱮᱫ ᱵᱚ ᱢᱩᱥᱚᱞᱢᱟᱱ, ᱤᱱᱟᱹᱠᱷᱟᱱ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱯᱟᱨᱟᱵᱽ ᱯᱩᱱᱟᱹᱭ, ᱵᱚᱸᱜᱟ ᱵᱩᱨᱩ, ᱟᱹᱨᱤᱪᱟᱹᱞᱤ, ᱵᱟᱯᱞᱟ ᱵᱷᱟᱸᱰᱟᱱ ᱡᱮᱛᱮᱭᱟᱜ ᱵᱚᱫᱚᱞ᱾ ᱪᱮᱫ ᱯᱮ ᱢᱮᱱᱮᱜᱼᱟ? ᱱᱚᱣᱟ ᱠᱚ ᱵᱚ ᱵᱟᱧᱪᱟᱣ? ᱢᱮᱱᱟ ᱠᱚ ᱵᱟᱧᱪᱟᱣ᱾ माने नौका थोड़ा दिल से बात करो। हर गांव में जो गोद लिए हो, एक एक परिवार में जाओ। ये मत सोचो ये लोग कौन पार्टी है, क्या बोलेगा। ᱤᱧ ᱥᱮᱸᱜᱮᱞ ᱥᱮᱫ ᱠᱷᱚᱱ ᱤᱧ ᱦᱮᱡ ᱟᱠᱟᱱᱟ, ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱵᱟᱧᱪᱟᱣ, ᱟᱯᱮ ᱵᱟᱧᱪᱟᱣ ᱞᱟᱹᱜᱤᱫ᱾ ᱠᱟᱛᱷᱟ ᱟᱸᱡᱚᱢ ᱯᱮ, ᱠᱩᱥᱤᱭᱟᱜ ᱯᱮ, ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ ᱯᱮ, ᱜᱚᱲᱚᱜ ᱯᱮ, ᱵᱟᱠᱷᱟᱱ ᱡᱚᱵᱚᱨᱡᱚᱥᱛᱤ ᱫᱚ ᱵᱟᱝ ᱜᱮ᱾ ᱢᱟ ᱵᱚ ᱫᱩᱲᱩᱵᱼᱟ 10 ᱢᱤᱱᱤᱴ, 15 ᱢᱤᱱᱤᱴ, तो लोग सुनेगा कि नहीं? सुनेगा। एकदम सुनेगा। तो एक गांव में आप लोग ᱥᱮᱱᱚᱜ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ᱾ ᱱᱤᱛ ᱥᱟᱛ ᱨᱟᱡᱽ ᱨᱮ ᱟᱵᱚ ᱴᱷᱮᱱ ᱦᱟᱡᱟᱨ ᱦᱟᱡᱟᱨ ᱥᱮᱸᱜᱮᱞ ᱨᱤᱱ ᱱᱮᱛᱟ ᱠᱟᱨᱡᱽᱠᱚᱨᱛᱟ ᱢᱮᱱᱟᱜ ᱯᱮᱭᱟ, ᱦᱟᱡᱟᱨ ᱦᱟᱡᱟᱨ᱾ ᱞᱮᱠᱤᱱ ᱱᱤᱛ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱟᱢ ᱚᱠᱟ ᱟᱹᱛᱩᱢ ᱦᱟᱛᱟᱣ ᱟᱠᱟᱫ? ᱟᱹᱣᱨᱤᱧ ᱦᱟᱛᱟᱣ᱾ ᱟᱪᱪᱷᱟᱢ ᱦᱟᱛᱟᱣ ᱠᱮᱜᱼᱟ? ᱦᱚᱧ ᱦᱟᱛᱟᱣ ᱟᱠᱟᱫ᱾ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱫᱷᱟᱣ ᱮᱢ ᱥᱮᱱ ᱮᱱᱟ ᱟᱹᱛᱩ? ᱟᱹᱣᱨᱤᱧ ᱥᱮᱱ᱾ ᱟᱫᱚ ᱱᱚᱜᱼᱚ ᱱᱚᱣᱟ ᱛᱮ ᱴᱷᱤᱠᱟᱹᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱟᱵᱚ ᱦᱚᱸ ᱮᱲᱮ ᱮᱲᱮ ᱵᱚ ᱠᱟᱹᱢᱤ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱮᱲᱮ ᱮᱲᱮ ᱟᱞᱚ ᱵᱚ ᱠᱟᱹᱢᱤ ᱢᱟ᱾ दिल से काम करेंगे तो गांव का आदिवासी साथ देगा ना जी। अभी वो जानता नहीं है, इसलिए हंडिया पी रहा है, जो जिसको दारू पिला रहा है, ये करा रहा है, वो करा रहा है, ऐसे चल रहा है। तो हम लोग का अभी आखिरी रणनीति, फाइट टू फिनिश, करो या मरो। हर सेंगेल सेना को एक गांव लेना होगा, महिला लोग को भी लेना होगा। महिला गांव ले लिया एक तो, उस गांव में महिलाएं लोग से बात शुरू करो। स्टूडेंट लोग को भी गांव लेना होगा, उस गांव का स्टूडेंट लोग से बात शुरू करो। अरे यार, हम लोग पढ़ लिख के क्या फुटबॉल खेलते रहेंगे, मेले में घूमते रहेंगे और नौकरी बिहार बाहर का ही लोग लेगा? तो चलो, आप लोग फुटबॉल भी खेलो, मना नहीं है, लेकिन हासा भासा जाति धर्म का रैली मीटिंग में आना होगा ना, समझना होगा। नहीं तो माँ बाप पढ़ाया लिखाया और उसके बाद फुटबॉल खेलो, फुटबॉल तो जवानी भर खेलोगे ना। उसके बाद पेट के लिए कोई पंजाब जा रहा है, कोई हैदराबाद, कोई केरल, और कोई मिट्टी फोड़ो और माने मिट्टी काटो, पत्थर फोड़ो। तो पहला काम, हर आदिवासी सेंगेल सेना को एक गांव लेना होगा। दूसरा काम, ये जूम मीटिंग हम लोग का फोन में रोज रात को 8 बजे से 10 बजे, अभी 3 साल से ज़्यादा हो गया, मेरा फोन एक दिन भी बंद नहीं हुआ। और अभी सुबह भी 8 बजे से 10 बजे जूम मीटिंग होता है, मेरा ही फोन नंबर। तो आप लोग सब लोग को फोन का आईडी नंबर और पासवर्ड अभी ले लेना है। ᱟᱨ ᱡᱮᱛᱮ ᱦᱚᱲ ᱱᱚᱣᱟ ᱡᱩᱢ ᱢᱤᱴᱤᱝ ᱨᱮ ᱥᱮᱞᱮᱫᱚᱜ ᱯᱮ᱾ ᱯᱩᱨᱟᱹ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱨᱮᱱ ᱟᱵᱚ ᱥᱮᱸᱜᱮᱞ ᱨᱮᱱ ᱠᱟᱨᱡᱽᱠᱚᱨᱛᱟ ᱱᱮᱛᱟ ᱠᱚ ᱥᱮᱞᱮᱫᱚᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱠᱚ ᱟᱸᱡᱚᱢᱮᱜᱼᱟ ᱜᱚᱢᱠᱮ ᱪᱮᱫ ᱮ ᱨᱚᱲᱮᱜᱼᱟ᱾ ᱟᱨ ᱤᱧ ᱦᱚᱧ ᱟᱸᱡᱚᱢᱮᱜᱼᱟ ᱤᱧ ᱨᱮᱱ ᱥᱮᱱᱟ ᱪᱮᱫ ᱠᱚ ᱨᱚᱲᱮᱫ᱾ ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱯᱷᱳᱱ ᱨᱮ ᱟᱢ ᱦᱚᱸᱢ ᱧᱮᱞ ᱧᱟᱢᱚᱜᱼᱟ ᱪᱮᱫ ᱮᱢ ᱨᱚᱲᱟ, ᱤᱧ ᱦᱚᱸᱧ ᱧᱮᱞ ᱧᱟᱢ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱢᱟ᱾ ᱤᱧ ᱦᱚᱸᱢ ᱧᱮᱞ ᱧᱟᱢᱤᱧᱟ, ᱤᱧ ᱪᱮᱫ ᱤᱧ ᱨᱚᱲᱮᱫᱼᱟ ᱚᱱᱟ ᱦᱚᱸᱢ ᱧᱮᱞ ᱧᱟᱢ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ᱾ ᱢᱟᱱᱮ ᱯᱨᱚᱛᱤᱫᱤᱱ ᱟᱵᱚ ᱡᱩᱢ ᱢᱤᱴᱤᱝ ᱢᱟᱫᱽᱫᱷᱚᱢ ᱛᱮ ᱟᱵᱚ ᱵᱚ ᱴᱨᱮᱱᱤᱝᱚᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱛᱤᱥᱨᱟ ᱢᱟᱢᱞᱟ ᱫᱚ ᱨᱩᱯᱤᱭᱟ ᱠᱟ ᱦᱟᱭ᱾ हम लोग का स्टेट बैंक ऑफ इंडिया दिल्ली अकाउंट में हम लोग डायरेक्ट पैसा भेजते हैं, जो जितना भेज सकता है। लेकिन 400 ब्लॉक में हम लोग काम कर रहे हैं, कम बेसी। हर ब्लॉक का टारगेट 1000 तो कम से कम है, 10,000 तक भेजना चाहिए। और 1000 पैसा कैसे निकलेगा एक ब्लॉक में? 100 कार्यकर्ता 10-10 रुपये देगा तो 1000 हो। हर प्रखंड में हम लोग का 100 से ज़्यादा कार्यकर्ता है, 10 रुपये हर कोई दे सकता है। और नौकरी पेशा वाला लोग को कम से कम 1000 रुपया हर महीना सीधा स्टेट बैंक अकाउंट में भेजना चाहिए। तो तीन काम करना है। हर सेंगेल सेना को एक गांव को जगाना है, दूसरा जूम मीटिंग में आना है, फोन मीटिंग, और तीसरा जितना पैसा भेज सकते हैं भेजिए। ᱛᱚ ᱤᱧ ᱟᱨ ᱢᱤᱫ ᱫᱷᱟᱣ ᱟᱯᱮᱧ ᱠᱩᱞᱤ ᱯᱮᱭᱟ, ᱟᱵᱚ ᱱᱚᱝᱠᱟ ᱞᱟᱜᱟᱛᱟᱨ 1-2 ᱢᱟᱹᱦᱱᱟᱹ ᱵᱚ ᱠᱟᱹᱢᱤᱭᱟ, ᱛᱚ ᱟᱹᱛᱩ ᱟᱹᱛᱩ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱵᱚ ᱡᱟᱜᱣᱟᱨ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱠᱚᱣᱟ ᱪᱮ ᱵᱟᱝ?